राम राम भाई सारा नै, स्वागत है थारा आज के अपणे एक और नए व्लॉग में। आज का व्लॉग की शुरुआत कर दी थी दाल चौल बनाण तै। आज आपां नै काफ़ी दिन में व्लॉग बनाया है, तो इसकी शुरुआत आपां नै दोपहर तै करी थी। और ये कपड़े रात धो दिए थे मन्नै और सवेरे लग सारे सूख गए थे। ये इनकी करनी थी तह और प्रीत लग रही थी अपना काम उतारण। ये सारी फोटो आपां नै सही करके नै ला दी थी। ये सब आपका आशीर्वाद है, आपकी वजह तै ही मन्नै ये मिल रही है। और अपनी ये ट्रैक्टर आली पेटी का पीछे फोटो लग रही थी, या टूट गई थी, तो या तो आपां नै लगा दी थी भीतर, और वा आपां नै अपनी पेटी खातर नई फोटो बनवा दी थी। और यू सब आप देखण लग रहे हो, यू आप सभी का प्यार सपोर्ट है। और फिर सोनू भी अपने बाल बुआण लगी थी प्रीति पै, तो प्रीति गेल्यां काम तारे थी, तो ये उसे धोरै बिग्गी थी। और मेरे पापा नै भी ये कांकड़ी ले ली थी आज तो। ये फिरनी और वो कोथली का सामान दे रहा था भाई, पड़ोसियां का तो आ रहा है, अपनी तो आई कोनी, क्यों पड़ोसियां का तो आया ही नहीं समझ रहा। और इतना में फिर सोनू नै अपने बाल भी बुआ लिए थे, तो मैं और पापा और सोनू माँ लेकर ना मोटरसाइकिल और सीधा चालां थे खेत में। खेत में भी आगा आगा व्लॉग में बताऊंगे आपने कि के करण गए थे। तो आपां पहला चालां हाँ बाग में, ओड़ै तै आपां नै यू माली पै तै आपां नै लिए भाई अमरूद। ताजे अमरूद तोड़न लाग रहे थे, फ्रेश और गला गला लाग रहे थे करेटा में भरण खातर। और आंटी भी लाग रही थी रोटी बनाण खातर। देखो, ये सारा दिन इसे में रोटी बनावै भाई तंदूर में, हर टाइम किसी सवेरे की भी सांझा की भी तंदूर में रोटी बनावै है। और फिर आपां नै उरै तै अमरूद भी ले लिए थे और कद्दू भी आपे लेके आ लिए थे खेत में तै। और यहाँ लेकर ना आपे लाग गए थे अंकल जियां का इंतजार करण। अपने कैथल तै चाचा जी आए थे, अमरूद दिए थे चाचा जी तै और साथ में ही कद्दू भी दिए थे। तो चाचा जी तै दे के ना अमरूद, फिर आपे आ जां हाँ उरा ना अमरूदां आली रेहड़ी पै। उरा भी थोड़ी हाण खड़े रहे तो पापा नै बात करी अंकल गेल्यां, और फिर बात करने के बाद फिर आपे सीधा चल पड़ा हाँ अपना खेत में। खेत में तै ल्यावां आपे घिया तोड़ के नै, घिया इब लागा है कम अपना खेत में, सिर्फ चार घिया पाई सारे बेला में देख के नै। और या सोनू या तो अपने पंगे करणा गेल्यां चालू हो जा है। ओड़ा सारी ये उरली बेल है जोन सी सारी घिया की है, और जो उस साइड आली तीन लाइन है वह तोरी की है। सिर्फ इन लाइना में सिर्फ चार एक घिया पाई थी। घिया लेकर ना फिर आपे आ गए थे घरां। घरां आंदे साथ गेट पाए बंद, तो प्रीति तै मारे रुक्का। प्रीति आई, फिर इसने गेट खोले। गेट खोलना का बाद में और फिर मैं भी बिग जूं सीधी कमरा में। ओड़ा पहला मन्नै घिया धरी और फिर मम्मी देखी तो मम्मी लाग रही थी प्रेस करण और प्रीत लाग रही थी कपड़ियां की तह करण खातर। या भीतर बिठा रखी थी मम्मी नै और मम्मी बाहर बेड पर प्रेस ला रही थी, क्योंकि ये टेबल नहीं है प्रेस करण वाली। तो फिर मैं भी इनती देख के ना मैं भी ठा लूँ अपना झाड़ू और लाग जूँ फटाफट तै झाड़ू काढण खातर। उरा की पहला सारी सफाई करी, सारा सामान ठा के अंदर और तै स्लेब पै तै, और फिर फटाफट सारा कमरा में को झाड़ू निकाल दिया। झाड़ू काढ के ना फिर उरा या जिमी बंध रही थी भीतर, तो माँ बाहर छां में रही है, तो इसती बांधांगे बाहर ही। जिमी नै ले जां आपे खोल के ना बाहर। फिर इब इसती आपे सांझ का टाइम पे उरा गेट पे बांध दिया हाँ, या बांध दी थी। और फिर इतना में सोनू दिग्गी मन्नै, या ओड़ा लाग रही थी माटी में खेलण खातर, या के बेरा के ले रही थी रंग बिरंगे हे त्रिभुज, और या लाग रही थी माटी में इनती गुडोण खातर भाई। और इसकी यहाँ छोटी छोटी कसी ल्या के धर रखी है, या बड्डी कसी ठाई कर दी, तो पापा नै इसकी छोटी कसी मंगा दी। फिर इसती देख के ना फिर आपे भी अपना ट्रैक्टर पर लाग जां हाँ कपड़ा मारण खातर। पूरा ट्रैक्टर पर जमा बढ़िया तरीका तै कपड़ा मारा हाँ, सारा ट्रैक्टर नै चमका दिया हाँ पूरी बढ़िया तरीका तै। ट्रैक्टर पर कपड़ा मारने लाग रहे थे, इतनी हाण में मेरी भतीजी आ जा है और या लाग जा है उरा मेरा गेल्यां खेलण खातर, और सोनू भी लाग गई थी फिर इन गेल्यां खेलण खातर। तो ये सारे खेल खूल के ना माटी में धस गई थी सोनू, तो मन्नै फिर या नुहा दी। और ये इसके बाल खुदे बाहण लग गई। पहले तो नू बोली, मैं खुदे बाहूंगी मेरे बाल, फिर इसका काबू में नहीं आए, तो फिर मन्नै इसके बाल भी बाह दिए थे। और प्रीति लाग रही थी बर्तन साफ करण खातर, और साथ में सोनू नै छोटा हा व्लॉग भी बनाया इसका, जो कि आपां नै पहला गेर दिया था। और फिर मैं और पापा फिर चल पड़ा हाँ खेत में। खेत में जाकर ना आपां नै तोड़े कद्दू, या कद्दू रह गए थे तोड़ने, घिया तोरी तोड़ ली थी और कद्दू कद्दू रह रहे थे। तो मैं और पापा लाग जां फटाफट तै कद्दू और तोड़न खातर। या अपनी जीरी है, कमेंट में तम जरूर बताइयो सारे भाई, किसी की खड़ी है किसी की नहीं। और फिर आपां नै उरा तै सिर्फ दो कद्दू पाया है सारी बेला में। और इसी के साथ करते अपना व्लॉग समाप्त। राम राम।